نیلوفر نے اپنے آپ سے کہتے ہوئے فون کی لائن کاٹ دی۔ اگلے 2 دن بلقیس نے اپنے گھر میں اور زیادہ تر اپنے کمرے میں ہی رہ کر گزارے اور اپنے بھائی زاہد کے درمیان ہونے والے سارے قصے کے متعلق سوچتی اور دل ہی دل میں کڑتی اور رنجیدہ ہوتی رہی۔ گھر میں رہنے کے دوران اس کی پوری کوشش تھی کہ اس کا اپنا بھائی زاہد سے آمنا سامنا نہ ہو، اس لیے جب بھی زاہد گھر آتا تو بلقیس اپنے آپ کو اپنے کمرے تک محدود کر لیتی، جبکہ ان دونوں میں زاہد کی یہ کوشش رہی کہ وہ کسی طرح موقع دیکھ کر بلقیس سے ایک دفعہ بات تو کر کے دیکھے، مگر قسمت کہ جب بھی وہ نوکری سے گھر آیا اس نے اپنی امی کو گھر میں ہی موجود پایا، جس وجہ سے زاہد کو اپنی بہن بلقیس سے کوئی بات کرنے کا موقع نہ ملا۔ اس دوران اس نے نیلوفر سے بھی پوچھا کہ اس کا رابطہ بلقیس سے ہوا ہے کہ نہیں، تو نیلوفر کا جواب بھی نفی میں تھا۔ زاہد نے اپنے پولیس اسٹیشن اور رات کو اپنے کمرے سے خود بھی بلقیس کے دونوں نمبرز پر کال کرنے کی ٹرائی کی، مگر اسے اپنی بہن بلقیس کے دونوں نمبرز ہمیشہ بند ہی ملے۔ پولیس والوں کی نوکری بھی عجیب ہوتی ہے، کبھی کبھی کسی بے گناہ آدمی کو پولیس انکاؤنٹر میں مار دیں تو بھی کچھ نہیں ہوتا، اور کبھی صحیح کام کرنے پر بھی سسپینڈ ہو جاتے ہیں۔ اپنے باقی بھائیوں کے نسبت زاہد اس معاملے میں خوش قسمت تھا کہ اپنی نوکری کے دوران وہ ابھی تک کسی کیس میں سسپینڈ نہیں ہوا تھا۔ اس کی وجہ یہ تھی کہ وہ اپنے بڑے بڑے آفیسر سے ہمیشہ بنا کر رکھتا تھا، مگر کہتے ہیں نا کہ بکرے کی ماں کب تک خیر منائے گی۔ بالکل اسی طرح بلقیس والے واقعے کے تیسرے دن جب زاہد دوپہر کو اپنے پولیس اسٹیشن گیا تو اس کو پتہ چلا کہ ایک کیس کی غلط انکوائری کرنے کی وجہ سے ایس پی صاحب نے اس کو 4 دن کے لیے سسپینڈ کر دیا ہے۔ زاہد یہ سزا پا کر بہت خوش ہوا کہ چلو اس بہانے اس کو اپنے گھر میں آرام کرنے اور اپنی بہن کے نزدیک آنے کا ٹائم اور موقع تو مل گیا، ورنہ 24 گھنٹے اور 7 دن کی پولیس ڈیوٹی کے دوران زاہد کو اپنے گھر میں رہنے کا ٹائم کم ہی مل پاتا تھا۔ اس دن دوپہر میں حسب معمول زاہد دن کے تقریباً 4 بجے اپنے گھر چلا آیا۔ اس وقت زاہد نے اپنے پولیس یونیفارم کی بجائے شلوار قمیض پہنی ہوئی تھی۔ جب زاہد گھر میں داخل ہونے لگا تو اس نے اپنی امی کو گھر سے باہر نکلتے دیکھا۔ بیٹا جلدی گھر چلے آئے، خیریت تو ہے نا؟ رضیہ بی بی نے گھر سے باہر آتے ہوئے اپنے بیٹے زاہد کو دیکھا تو پوچھنے لگی، ہاں امی جی خیریت ہی ہے، آپ کدھر جا رہی ہیں؟ زاہد نے اپنی امی کے سوال کا جواب دیتے ہوئے ان سے سوال پوچھا، بیٹا میں ادھر محلے میں ہی کسی کے گھر جا رہی ہوں، تم چلو میں بھی تھوڑی دیر میں آتی ہوں۔ یہ کہتے رضیہ بی بی چلی گئیں۔ جب زاہد گھر میں انٹر ہوا تو اس نے اپنی بہن بلقیس کو ڈرائنگ روم کے صوفے پر بیٹھے ہوئے پایا۔ بلقیس صوفے پر اپنے رائٹ ٹانگ کو اپنی لیفٹ پر رکھ کر اس ادا سے بیٹھی ہوئی تھی کہ ڈرائنگ روم میں داخل ہوتے زاہد کو رائٹ سائڈ بلقیس کا بھرپور نظارہ دیکھنے کو مل گیا۔ بلقیس تازہ نہا کر باتھ روم سے نکلی تھی، جس وجہ سے اس کے سارے بال ابھی تک گیلے تھے۔ بلقیس کا کھلا کھلا اور چہرہ، گیلا مہکتا بدن جس کی مدہوش کرنے والی مہک کسی بھی مرد کے ہوش اڑا کے رکھتے، دوپٹے کے بغیر اس کی قمیض میں بلند نظر آ رہے تھے، اور پھر اوپر سے نہانے کی وجہ سے بلقیس کا لباس اس کے ساتھ چپکا ہوا تھا، اور اس کے گیلے بال اس وقت بلقیس کے حسن میں اضافہ کر رہے تھے۔ زاہد دروازے پر ہی کھڑا ہو کر بلقیس کا جائزہ لینے لگا تھا۔ زاہد کا چھوٹو سر اٹھانے لگا۔ امی کی غیر موجودگی میں زاہد کے لیے آج ایک بہت ہی اچھا موقع تھا کہ وہ اپنی بہن سے اپنے دل کی بات کہہ سکے، اس لیے زاہد آہستہ سے چلتا ہوا آ کر اپنی بہن کے ساتھ صوفے پر بیٹھ گیا۔ اپنے بھائی کے یوں پاس بیٹھنے سے بلقیس تو جیسے شرم سے اپنے ہی اندر سمٹ کر رہ گئی۔ زاہد جو ہی صوفے پر بیٹھا تو بلقیس ایک دم سے اٹھی اور اپنے کمرے میں جانے لگی۔ زاہد اپنا شکار ہاتھ سے نکلتا دیکھ کر ایک دم بلقیس کے پیچھے بھاگا
और बिल्किस को पीछे से पकड़कर इसे ड्राइंग रूम की दीवार से लगा दिया। बिल्किस, मैं तुमसे कुछ कहना चाहता हूँ। छोड़े भाई, अब हमारे दरमियान कहने को कुछ बाकी नहीं रहा। बिल्किस ने जाहिद को अपने आप से अलग करने की कोशिश की। हमारी कहानी तो भी शुरू हुई है मेरी बहन। जाहिद ने बिल्किस के दोनों कंधों को मजबूती से अपने हाथों में जकड़ते हुए कहा, क्या मतलब आपका? बिल्किस ने अपने भाई के इस जवाब पर हैरत से इसकी आंखों में देखते हुए पूछा, मतलब ये कि बिल्किस, इससे पहले हमारे दरमियान जो कुछ हुआ वो सब अनजाने में हुआ। नीलोफर ने बेशक गुस्से में आकर मुझसे बदला लेने के लिए हम दोनों बहन भाई से ये सब ड्रामा रचाया, मगर सच पूछो तो इस सारे खेल में अनजाने में तुमको मिले बना ही मैं अपना दिल तुमको दे बैठा था। मुझे पता है कि मेरी ये बात तुमको बुरी लगेगी, मगर ये हकीकत है कि जब से मुझे पता चला है कि मेरे सपनों की रानी कोई आम औरत नहीं बल्कि मेरी अपनी सखी बहन है, तो यकीन मानो मेरा ये इश्क तुमसे कम होने की बजाय पहले से भी ज्यादा बढ़ गया है। आई लव यू बिल्किस। अपनी बहन से पहली बार अपने दिल की बात करते हुए अगले ही लम्हे जाहिद के आगे बड़ा फ्रेंड वाला काम करने के लिए, मगर बिल्किस ने अपने आप को बचाने के लिए अपना मुंह जो ही मोड़ा तो जाहिद का मुंह बिल्किस के गाल के ऊपर जा लगा, जैसे कोई इंसान किसी मासूम बच्चे को प्यार करता है। इससे पहले तक तो बिल्किस ये समझ रही थी कि जो कुछ भी हुआ वो सिर्फ और सिर्फ इसकी सहेली नीलोफर का किया धरा था, मगर अब भाई की इस हरकत ने इसके होश और हाथों के तोते ही जैसे उड़ा दिए। भाई, आप ये क्या गुनाह कर रहे हैं? बहन हूँ मैं आपकी और आपकी इज्जत हूँ। बिल्किस अपने भाई की इस हरकत और बातों से भुखला कर रह गई और इसने अपने आप को भाई की कैद से छुड़ाने की कोशिश करते हुए कहा, उफ मेरी बहन, ये गुनाह सवाब की बात नहीं, ये दो जवान लोगों की जरूरत का मामला है। मुझे पता है कि तुम्हारी इस जवानी को मेरी जरूरत है, जबकि मुझे तुम जैसी की तलब अगर तुम मेरे साथ दो तो हम दोनों एक दूसरे की प्यास को बुझा सकते हैं और इस तरह घर की इज्जत घर में ही महफूज रहेगी। मेरी जान, अपनी बहन से बेशर्मी से इतने गंदे अल्फाज बोलते हुए जाहिद का हाथ अब आहिस्ता आहिस्ता अपनी बहन के दरमियान आया और इसने अपनी बहन का अपने हाथ से अलादीन का चिराग रगड़ना शुरू कर दिया। हाथ रखते ही जाहिद को यूं महसूस हुआ जैसे इसने किसी तेज आग वाली भट्टी में हाथ डाल दिया हो और इस भट्टी से निकलते हुए गर्म आग के शोले इसके हाथ की उंगलियों को जलाकर भस्म कर देंगे। इधर अपने भाई के हाथ को महसूस करते हुए इसकी सिसकी निकलते निकलते रह गई। भाई, छोड़ दो मुझे। अपनी ही बहन के साथ इस किस्म की घटिया हरकत से आपको शर्म आनी चाहिए। आप जानते नहीं कि आपको इस हरकत का कितना गुनाह होगा। बिल्किस ने जाहिद से कहा, इस लाजवाब जवानी को प्यार करने से अगर गुनाह मिलता है तो मिलने दो मेरी जान। जाहिद ने अपनी बहन की बात को अनसुनी करते हुए बिल्किस को अपने करीब कर लिया। अपनी बहन को यूं अपने इस कदर करीब करने से बिल्किस के बुलंद भी इसके साथ लग गए, जबकि नीचे से छोटू बिल्किस के साथ लग रहा था। बिल्किस पहली दफा टकराती हुई महसूस करके बिल्किस को बहुत घबराहट होने लगी। ये वही था जिसको देखकर कुछ दिन पहले वो तैयार हुई थी, मगर आज अपने भाई के बाजू में कैद बिल्किस को इतने करीब होकर बहुत शर्म महसूस होने लगी थी और वो अपने भाई से दूर भाग जाना चाहती थी। अपनी बहन को अपनी कैद में जकड़े जकड़े जाहिद ने अपने हाथ को ऊपर से बुलंद पर रख दिया। बुलंद इतना बड़ा था कि वो जाहिद के हाथ में नहीं समा पा रहा था। जाहिद ने आज तक इतने बड़े कभी नहीं दबाया था, इसलिए आज पहली बार मजे से बेहाल होने लगा। बिल्किस को किसी मर्द का हाथ लगे तकरीबन 2 साल होने को थे, इसलिए इसे अपने ऊपर काबू पाना मुश्किल हो रहा था। इससे पहले कि वो भी जज्बात की रूह में बहकर अपने भाई के साथ गुनाह पर आमादा हो जाती, वो जल्द अज जल्द अपने आप को अपने भाई से दूर करने का सोचकर अपने बचाव के लिए अपने हाथ पैर मार रही थी। इसलिए बिल्किस ने अपने आप को अपने भाई के बाजू की कैद से निकलने की नाकाम कोशिश करते हुए कहा, ये क्या कर रहे हैं आप?
भाई आप होश में हैं, मैं बहन हूँ आपकी, खुदा के लिए मुझे छोड़ दो। गलत है ये। जाहिद ने बिल्किस को अपने साथ मजीद सख्ती से लगाते हुए कहा, बिल्किस बहन तो तुम हो, मगर मैं इससे पहले ये नहीं जानता था कि इतनी गर्म भी हो। मैंने इससे पहले कई दफा सोचा तो जरूर था, मगर कभी तुमको हाथ लगाने की हिम्मत नहीं पड़ी। लेकिन जो काम नीलोफर ने किया, इसके बाद अब मैं खुलकर अपने जज्बात का इजहार तुमसे करना चाहता हूँ। मेरी बहन, जाहिद ये बात बखूबी जानता था कि इसकी बहन बिल्किस जवानी की आग में जल रही है, लेकिन अपने ही सगे भाई से वो झिझक रही है, और जाहिद को मालूम था कि अपनी बहन की ये झिझक दूर करने के लिए इसे शुरू में बिल्किस के साथ थोड़ी जोर जबरदस्ती करनी पड़ेगी। इसीलिए अपनी बात मुकम्मल करते ही जाहिद ने अपने हाथों को पीछे रखा। इसने बिल्किस को एकदम से ऊपर की तरफ उठाया। जाहिद किस तरह करने से छोटू मियाँ अलादीन के चिराग से जा टकराया। हाय, छोटू मियाँ की अलादीन से पहली मुलाकात होते ही दोनों बहन भाई के मुंह से आवाज निकली। दोनों एक दूसरे को महसूस कर रहे थे। इससे पहले कि जाहिद कुछ और कहता या करता, घर के दरवाजे पर लगी डोरबेल बुझ गई। जाहिद समझ गया कि अम्मी वापस आ चुके हैं, इसलिए अब बिल्किस को अपनी बाहों की कैद से आजाद करने के सिवा इसके पास कोई चारा नहीं था। जाहिद ने अपनी बहन को अपने चंगल से आजाद कर दिया और बिल्किस को अपनी कैद से रिहाई देकर खुद बाहर का दरवाजा खोलने चला गया। जाहिद अपनी बहन बिल्किस को बहकाकर अपने रास्ते पर लाना चाहता था, और अपने मकसद को पाने के लिए आज वो अपना चारा फेंक चुका था। जाहिद को अपनी किस्मत पर पूरा यकीन था कि इसके फेंकते हुए जाल में इसकी बहन एक मछली की तरह जरूर अटकेगी। अपने इन्हीं ख्याल में मगन होते हुए जाहिद ने अपनी अम्मी के लिए घर का दरवाजा खोल दिया। मोहतरम नाज़रीन और सामीन, इस कहानी का बाकी हिस्सा अगली आने वाली वीडियोस में पेश किया जाएगा। अगर आपको ये वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। शुक्रिया।